कि जब वो पांचाली द्रौपदी दुर्योधन को अंधे का अंधा कहकर के हंस पड़ती है और ये बात दुर्योधन के दिल में घर कर जाती है और अपने मामा शकुनी के पास आया और कहने लगा कि मामा, आज वो पांचाली मेरे से इस तरह से बोली, मुझे इस बात का बदला चाहिए। हेलो। मामा शकुनी कहने लगे कि इस बात का बदला तो एक ही तरीका है कि क्या, कि पांडव जुए के खेल के बड़े शौकीन हैं। जुए का खेल रचाया जाए, उनको बुलवाया जाए निमंत्रण देकर के, पांडवों का तुम्हारा खेल करवाया जाए और मैं उस खेल का नजारा पांडवों को दिखाऊंगा। पूरे खेल में तुम्हारे साथ रहूंगा और ऐसा यत्न बनाऊंगा कि पांडवों की हार होगी और तुम्हारी जीत होगी। सज्जनो, वही तरकीब दुर्योधन मान करके बैठ गया। जुए का खेल रचाया गया। जुए के खेल में पांडवों की हार, दुर्योधन की जीत। राजपाट को दांव पर लगाया, हार गए। अपने आपे को बारी बारी से दांव पर लगाया, हार गए। आखिर कुछ नहीं बचा तो कह दिया कि मामा, अब हमारे पास कुछ नहीं रहा। अरे भांजे, तुम कहते हो कुछ नहीं रहा, तुम्हारे पास अभी बहुत कुछ है। कि क्या? अरे, अभी एक पांचाली और रह रही है, पांचाली को और दांव पर लगा के देख लो, ना जाने पांचाली की किस्मत, तुमने जो कुछ हारा है वो वापस मिल जाए। इतना कहने पर भी पांचाली को दांव पर लगा दिया और उसे भी हार। पांचों पांडव झुका करके नाड़ सभा के अंदर बिठा लिए गए कि यहां बैठ जाओ, अब तुम्हारा कुछ नहीं रहा। छोटे भाई दुशासन को आदेश दे दिया कि दुशासन, जाओ, महलों में जाओ और पांचाली को बुला करके लाओ, राजी से आए राजी से, ना तो जबरन उठा करके लाओ। मुझे आज पांचाली सभा में चाहिए और पांचाली को इस सभा के अंदर नग्न नचाया जाए, जब मेरा पेटा भरेगा। दुशासन गया महलों में और क्या कहता द्रौपदी से, क्या कहती द्रौपदी, आइए सुनेंगे। हाँ तो पांचाली द्रौपदी। हाँ, कहिए दुशासन। आज तुम्हें मेरे बड़े भाई दुर्योधन ने याद किया है। तेरे भाई को अगर मेरी बहुत ही ज्यादा याद आ रही थी तो यहाँ आके भी तो बात कर सकता था। यहाँ वो नजारा नहीं है जो नजारा वहां देखने को मिलेगा। कहाँ? सभा के अंदर। लेकिन दुशासन, तू एक राजकुमार है। हाँ। और तुझे इतना पता होना चाहिए कि राजघरानों की बहुएं कभी राज दरबारों में नहीं जाया करती। वहां दरबार लगा हुआ है, सभा बैठी है, बड़े बड़े राजा महाराजा, बड़े बुजुर्ग वहां बैठे हैं, एक पे एक योद्धा बलवान बैठे हैं। वहां कमी है तो पांचाली तेरी कमी है। लेकिन आज मैं ऐसी अवस्था में हूँ कि आज अपने बड़ों के दर्शन भी नहीं कर सकती मैं। हाँ? हाँ। कैसे, आज आंखों से दिखाई नहीं दे रहा? मतलब तू काम की बात कर और निकल। तू बिना पूछे अंदर आ कैसे गया, ये बता। नहीं, आज से पहले हमको पूछना पड़ता था यहाँ आने के लिए। अच्छा। लेकिन आज से हमें पूछने की कोई जरूरत नहीं। क्यों? अब तो हम जो मन चाहे वो काम कर सकते हैं। क्यों कर सकते हैं? हमारी मर्जी। तेरी मर्जी चलेगी? हाँ। मतलब हम तो कुछ है ही नहीं। तुझे ये नहीं पता? हाँ। कि आज अगर हवा भी चलेगी तो मेरे बड़े भाई दुर्योधन को पूछ के चलेगी कि कौन सी दिशा से चलना है। तेरी और तेरे भाई की नजरों में चलती होगी, मेरी नजरों में नहीं। अच्छा? हाँ। तुझे दरबार में नहीं चलना? नहीं। मैं लेके जाऊंगा। लेके जाके दिखाइयो तू। राजी ते चलेगी तो राजी ते। नहीं तो? और ना तो कंधान पे गेर के ले जाऊंगा। हाँ। दारा सिंह खली, रुक जा। सुन मेरी बात। थम जा, बोल। सुन। और द्रौपद चाल। के संग में। अच्छा। सांस ले लो। अरे वो अंधे का अंधा याद करे। लेकिन जाके कह दे उस अंधे के अंधे से। यहाँ लेकिन किंतु परंतु कोई नहीं चलेगा। अच्छा। हाँ। सुन ले। सुना। मैं सभा में जाने लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। मेरे द्रौपद चाल मेरे संग में, द्रौपद चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। छोटे, छोटे। देख तू इज्जत ने हेरी री री, हेरी री री, हेरी री री, हेरी री री। अरे तू इज्जत ने क्या? के जाने? अरे तू इज्जत ने के जाने? जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। ए, ठंडा कर ले मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। ठंडा कर ले मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। अरे इन बातों पे मेरा द्रौपदी, इन बातों से मेरा द्रौपदी, यो हृदय होता नरम नहीं। तुम बहू बेटी ना बुरा बको हो, यो छतरी का धर्म नहीं। बहू बेटी ना बुरा बको हो, यो छतरी का धर्म नहीं। मने हलकारा मत ना जाने, री, री, री। मने हलकारा मत ना जाने, मने हलकारा मत ना जाने, तू मत ज्यादा बकवाद करे। सिर पड़ जांगी तेरे दुशासन। मत ना घणी अनाद करे, सिर पड़ जांगी तेरे दुशासन। मत ना घणी अनाद करे। आदरणीय सरदार सिंह सैन पनवार से 100 रुपए, बड़े भाई रमेश राठी जी पनवार से 200 रुपए इस रागणी पर देकर के हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं। राठी साहब का बार बार धन्यवाद। और सुन पांचाली। बोल दुशासन। मुझे कोई हलकारा चिट्ठी पत्री मत ना समझना। क्या समझूं और तुझे? और ज्यादा ज्यादा बढ़ चढ़ के मेरे सामने अब बोलने की जरूरत नहीं है। ज्यादा बढ़ चढ़ के बोलने की तुझे भी कोई जरूरत नहीं है। मुझे हाँ, इसे ही ले लो, ये ज्यादा भूखा ले। मुझे मेरे बड़े भाई ने भेजा है। धन्यवाद जी। अच्छा। और बड़े भाई ने जो आदेश दिया है, हाँ। उनके आदेश का पालन करूंगा। तू करेगा, लेकिन मैं तेरी और तेरे भाई की नौकरानी नहीं हूँ। अगर तू भी उनके आदेश का पालन करेगी तो, अगर तू भी उनके आदेश का पालन करेगी और कायदे में रहेगी, तो पांचाली फायदे में रहेगी। मैं तेरे भाई की कोई जागीर नहीं हूँ जो तेरी और तेरे भाई की गुलामी करूंगी, तुम्हारी बातें मानूंगी। नहीं थी अब से पहले। लेकिन अब? लेकिन अब तू मेरे भाई की जागीर है, मेरे भाई की जागीर। और वो सुन। सुना। कैसे, कैसे? कैसे, कैसे? सुन ले। बोल। तुम्हारी ना मिले जितनी और किसे में, देवर मिले समाई नहीं। मेरे जितनी और किसे में, देवर मिले समाई नहीं। और तुझसे ज्यादा म्हारे कुल में, तेरे देवर तै म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। बेकायदे तै मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेकायदे तै बोले मत कुछ, खाती तेरी कमाई नहीं। अरे तेरा नंगा अरे तेरा नंगा नाच देखेंगे हम, तेरा नंगा नाच देखेंगे। ये दुर्योधन प्रमाद करे। नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में काज करे। नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में काज करे। सुनील नंबरदार जी और प्रकाश मास्टर जी, आसरा का माजरा 1100-1100 रुपए पहले भी दे चुके हैं और 100-100 रुपए और दे करके पार्टी का सम्मान कर रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद नंबरदार साहब का और मास्टर जी का, और जिन्होंने भी दिए पैसे, मैं गलती से किसी का नाम नहीं बोल पाऊं तो मैं क्षमा चाहूंगा, उसका भी तहे दिल से धन्यवाद करूंगा, अभिनंदन, शुक्रिया अदा करूंगा। और सुन पांचाली। हाँ, बोल दुशासन। सभा में ले जाऊंगा। अच्छा। राजी से जाएगी तो राजी से। हाँ। और ना तो तुझे खींच के ले जाऊंगा। तेरे अंदर अगर हिम्मत है ना तो तू ले जाके दिखा। और सभा में हाँ। तेरा स्वागत करेंगे हम। अच्छा, स्वागत के लिए ले जा रहा है वहाँ? हाँ, स्वागत करेंगे तेरा सभा के अंदर। क्या, किस चीज के लिए करेगा स्वागत? वो स्वागत, वहाँ बड़े बड़े ढोल बाजे बाजेंगे। हैं? और तुझे नगन करके नचाएंगे। बड़ा जी सा होगा सभा के। अच्छा, हाँ। मतलब यही सभ्यता रह गई है बस तुम्हारी। जब ये ढोल बाजेंगे, हाँ। और तू नगन नाचेगी, हाँ। सभा बड़े आनंद लूटेगी। अच्छा। हाँ। सभा तो जब आनंद लूटेगी जब मैं नाचूंगी। आज से तेरा यही काम रह गया है। और तुम्हारा? हमारा? हाँ। तेरा नाचना और हमारा नचाना, ये काम रह गया। अच्छा, हाँ। हिम्मत है तो नचा के दिखाइयो। सुन मेरी बात। हाँ, बोल। सुन ले। सुना दे। क्या? अच्छा। और तेरे हिमाती, हाँ। ने देखेंगे, तेरे हिमाती ने देखेंगे। हम करके नगन नचावेंगे। तू कौन नचाने वाला है जब खुद भगवान बचावेंगे? कौन नचाने वाला है जब खुद भगवान बचावेंगे? तने आज सभा में नंगा करके, तने आज सभा में नंगा करके हम तेरा खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जन क्या क्या खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जन क्या क्या खेल खिलावेंगे। अरे तेरे जैसे मुजरिम पे री। तेरे जैसे मुजरिम पे, तेरे जैसे मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले? और सबकी इमदाद करे। कौन दया करने वाले इस और सबकी इमदाद करे। भाई महावीर यादव जी, लाडपुर, बांसोर, राजस्थान, 100 रुपए से इस रागनी पर हमारी पार्टी का सम्मान करें। भाई का बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। और सुन पांचाली। हाँ, बोल दुशासन। तुझे नचाएंगे। नचा लियो। गांधारी के लाल, आज आनंद लूटेंगे। अच्छा। हाँ। शक्ल तो देख ले अपनी, आनंद लूटेंगे। शक्ल तो हम तुझे दिखाएंगे कि तेरी कैसी शक्ल है। काम कर अपना, मैं ना तो तेरे साथ जाऊंगी और ना ही नाचूंगी जाके। जाएगी, जाएगी और बची पड़ी रहेगी, लेकिन मुझे वो काम करना पड़ेगा। हाँ। कि लातां के भूत, लातां के भूत वही तो कह रही हूँ बातों से नहीं मानते, वो लातों से ही मान्या करते हैं। निकल जा मेरे कक्ष से बाहर, वरना लातों से ही मानेगा तू भी। अच्छा। लात खा के ही जाएगा यहाँ से। तेरी ये औकात। तेरी ये औकात, बड़ी भाभी से बात करने की तमीज नहीं है। छोटा है, छोटा बन के रह, चोंच ज्यादा मत चला। छोटा है तो ठीक है, छोटा हूँ, लेकिन छोटे का हक इतना भी है कि कुछ भी कर सकता है। हाँ, जितनी तेरी ये जीभ चल रही है ना, सुन ले। इसका ट्रीटमेंट कर दूंगी। अच्छा। हाँ। सुन। बोल। तू रुख दूसरा। जमाण लगी, तू तो रूख दूसरा जमाण लगी। तन्ने पहल में बोया काट्या ना। साफ कहण में, साफ कहण में ओ देवर दिल जा मेरे पे डाटा ना। साफ कहण में ओ देवर दिल जा मेरे पे डाटा ना। अरे हमने कौरव कौन कहे, देख हमने कौरव कौन कहे, जब तने थूक के चाट्या ना। ईश्वर की माया का हो देवर, अरे? भेद किसे ने पाटा ना। आज पाटेगा। ईश्वर की माया का हो देवर, भेद किसे ने पाटा ना। और पहल में करया होया तू भर ले, री, री, री। और पहल में करया होया तू भर ले, पहल में करया होया तू भर ले। मत ताजा खड़ी फसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित भाई रघुनाथ फसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित भाई रघुनाथ फसाद करे। हे द्रौपद चाल मेरे संग में रे। हे द्रौपद चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे।